हुण मैं तिलावत कुरान पाक वास्ते दावत देना। साढ़े अज दे मुअज़्ज़ज़ मेहमान बड़े ही प्यारे और बड़े ही निराले कारी हज़रत मौलाना कारी मुहम्मद हमज़ा सरवर साहब, उन्हां अगे दरखास्त करदा आन और अपनी खूबसूरत आवाज़ के अंदर सानू कुरान पाक की तिलावत सुनान। हज़रत मौलाना कारी मुहम्मद हमज़ा सरवर साहब। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वला तहसबन्न अल्लाह गाफिलन अम्मा यअमलु ज़ालिमून, इन्नमा युअख्खिरुहुम लियौमिन तशख़सु फ़ीहिल अबसार, मुहतिईन मुक़निई रुऊसिहिम ला यर्तद्दु इलैहिम तर्फ़ुहुम व अफ़इदतुहुम हवा। वअन्ज़िरिन नास यौम यअतीहिमुल अज़ाब फयक़ूलु الذين ظلموا ربنا أخرنا إلى أجل قريب نجب دعوتك ونتبع الرسل أولم تكونوا أقسمتم من قبل ما لكم من زوال وسكنتم في مساكن الذين ظلموا أنفسهم وتبين لكم كيف فعلنا بهم وضربنا لكم الأمثال وقد مكروا مكرهم وعند الله مكرهم وإن كان مكرهم لتزول منه الجبال فلا تحسبن الله مخلف وعده رسله إن الله عزيز ذو انتقام يوم تبدل الأرض غير الأرض والسماوات وبرزوا لله الواحد القهار وترى المجرمين يومئذ مقرنين في الأصفاد سرابيلهم من قطران وتغشى وجوههم النار ليجزي الله كل نفس ما كسبت إن الله سريع الحساب هذا بلاغ للناس ولينذروا به وليعلموا أنما هو إله واحد أنما هو إله واحد
وليذكر أولو الألباب صدق الله العظيम। माशाअल्लाह बड़े ही खूबसूरत आवाज़ के अंदर बड़े अच्छे लहजे के अंदर तिलावत कुरान पाक पढ़ रहे सन। मोहतरम व मुकर्रम इज़्ज़त माब साढ़े मेहमानान गिरामी हज़रत मौलाना कारी हमज़ा सरवर साहब हाफिज़हुल्लाह ताला। अल्लाह कारी साहब दे इल्म अंदर उमर अंदर अल्लाह बरकतां ही बरकतां नाज़िल फरमाए।